धर्मेश। तो आज हमने मालबाजार कर अंतर्गत सालबाड़ी शक्ति स्थल में उपस्थित हुई चुकी। तो आज जे यहाँ उपस्थित जितना सदस्य मन हैं, सरना प्रेमी मन हैं, वो मन से हमने दुई सब सुन लो जे आज हियाँ जे का उपलक्ष्य में हियाँ उपस्थित हुआ जाए। जय धर्मेश। हाँ दीदी, तुम्हें परिचय? हमने का परिचय, मोर नाम है सीता उराव और मैं माल ब्लॉक करे को ना तहसील डेमका जोड़ा। बहुत अच्छा। तो आज जे हियाँ, हाँ, ई जे आज हमने यहाँ शक्ति स्थल में उपस्थित हुई ही, तो आज विशेष कोनो कारण का या फिर कोनो बड़का लक्ष्य आज उपस्थिति के? हाँ, और हमने का जे सरना कोड बहुत दिन से हमरे मन कर आंदोलन रहे और हमने का सरना कोड बंगाल से पारित हुई गला और बहुत बहुत हमरे मन पारित कर लाग जे दीदी ठो, ओकर लगे बहुत बहुत धन्यवाद जनेला दिल आंतरिक हृदय से। और हमरे कर जे जितना हक अधिकार आहे से मन के मिल जाओ और राष्ट्रपति के, प्रधानमंत्री के और हम गृह मंत्री मन के भी जाने के चाहिए कि हुआ से भी हमरे कर बिल के बहुत जल्दी से पारित कर दो। यही हमारा आशा है, भरोसा है। और हमरे मन बहुत दिन से हमरे मन के धर्म में वंचित करके रही खन, वो वंचित करके हमार धर्म से हमरे आदिवासी मन के वंचित ना करो और हमरे मन का जाइत के हमरे मन आदिवासी, लेकिन हमार धर्म के सरना, जैसे कि दूसरा मन कर धर्म है, धर्म कोलम है, से लेके हम इनके हम कर भी सरना धर्म कोलम मिले के चाहिए। यही हमरे मन कर दाबी आहे सेंट्रल में और अथी में, राज्यों में। तो हमरे मन कर तो यहाँ से बंगाल से पारित हुई गलक। एखन हमरे मन कर वहाँ द्रौपदी मुर्मू ठिन हमें आवेदन जनाइला और हमने का नरेंद्र मोदी ठिन और गृह मंत्री अमित शाह ठिन और अर्जुन मुंडा ठिन कि हमार हमरे के धारा में वंचित ना करो, जल्दी जल्दी फरीद दो ताकि हमरे मन भी खुशी से छुआ पुता लेके हमरे मन भी जिए के चाहिए। सीता दीदी के बहुत बहुत धन्यवाद। तो हमने के बीच में एखन और एक जन सरना प्रेमी जुड़ चुके हैं, तो हमने वो दादा मन से दुई सब सुनो और दादा मन का परिचय भी लो। जय धर्मेश। जय धर्मे। दादा का परिचय? मोर नाम भगवान दास मुंडा, राजीपड़ा सरना प्रार्थना सभा, पश्चिम बंगाल का महासचिव। और आज हमरे जलपाईगुड़ी जिला अंतर्गत में मेटली प्रखंड सालबाड़ी, सालबाड़ी में हमरे सामूहिक सरना प्रेमी जितना भी है, सबको इस सरना माँ के चरण में हमने बहुत बहुत धन्यवाद देख ले आदि कि दीर्घ दिन कल जो लड़ाई रहे हमारे सरना धर्म कोड, आदिवासी कर आइडेंटिटी, आदिवासी कर पहचान कर लगे से हमने के बीते 17 तारीख राज्य कर बंगाल सरकार हमरे कर धर्म कोड के विधानसभा में प्रस्ताव पारित कर निकल लगे। हमने पूरा पश्चिम बंगाल कर आदिवासी समाज उनके राज्य सरकार के बहुत बहुत धन्यवाद जना थी। और आज हमरे विशेष मुद्दा में हमरे आज मीटिंग के आयोजन करे रही जे अगला हमने कर का का कर्मसूची है, से विषय वस्तु में हमने आज सभी प्रखंड कर अगुआ मन के और जिला कर अगुआ मन के जानकारी दी। भगवान दादा के, दास दादा के भी बहुत बहुत धन्यवाद। सरना प्रेमी में जुड़ चुके हैं, तो हमने के बीच में दादा आ चुके हैं, सुशील दा। तो सुशील दा से भी हमने दुई सब पूछे कर कोशिश करब। तो दादा, जैसे विधानसभा से जे सरना बिल, हमने कर सरना धर्म कोड जे पारित हुई चुके, तो ई होए कर बाद में तुहनी कर मन में कि तुहनी कर समाज में हमने कर सरना प्रेमी मन कर मन में कैसे बीता थे? जोहार जोहार। डुअर्स न्यूज़ के बहुत बहुत धन्यवाद दोन कि आज हमरे कर जे विधानसभा में जे सरना कोड कर बिल पास हुई के जे केंद्र में भेजल गला उकर, लेकिन हमरे सरना परिवार जे हमरा सरना प्रेमी अही, सबके हमें बहुत खुशी है। खुशी और उल्लास कर साथ हमरे हमार माननीय मुख्यमंत्री के हमरे धन्यवाद दवा उकर। लेकिन हमरे भी सोच विचार करा थी जे आगामी दिन में कैसे करके हमरे मन के धन्यवाद ज्ञापन करब उकर। लेकिन हमरे कर चर्चा विचार हुई तो हमरे हमार माननीय मुख्यमंत्री के हमरे बहुत बहुत धन्यवाद दिला, कोटि कोटि के नमन करें जे हमरे कर सरना कोड के पश्चिम बंगाल से विधानसभा में पास करके केंद्र में भेजला इकर, लेकिन हमने बहुत बहुत धन्यवाद दे। तो देखे सका था सरना प्रेमी मन में मने ई कोड पारित हुई के दिल इतना गदगद हो गया, दादा मन भावुक हुई के कुछ बोले भी नहीं सकत हन, मने इतना खुशी आनंदित हैं। बहुत बहुत धन्यवाद।